जय जोहार संगवारी हो, मैं रोहन पटेल आप मन के स्वागत करत हूँ मोर आज के नया व्लॉग म। तो रोज की तरह हमन आ गे हन बाड़ी, अउ बाड़ी म हमर जोर शोर से धनिया के काम चलत हे। धनिया खनई अउ मंडी लेगई। ये देख सकथव, के दिन होगे गा आज गा? 5 दिन होगे का संगवारी हो? लगभग 5 दिन होगे हमन ला मंडी लेगत धनिया। अउ धनिया के बुरा हाल हे मंडी म, कोनो दिन 15 रुपया किलो बिकत हे, कोनो दिन 10 रुपया, तो कोनो दिन 20 रुपया किलो ऐसे बिकत हे। एक दिन होली के बिहान दिन 50 रुपया बिके रहिस हे, बाकी काली आधा ह 10 रुपया बिकिस हे, अउ 5-6 किलो ह 20 रुपया बिकिस हे, ऐसे ऐसे बिकत हे। तो धनिया हे, अउ धनिया ल इतना जल्दी हमन ला समाप्त करना हे, नहीं ते हमर भांटा, देखात हूँ आप मन ला थोड़ा विस्तार से। ये धनिया हे, एमे लगे हे भांटा, ये दे। तो जल्दी जल्दी हमन ला धनिया ला खतम करना हे, भांटा में ग्रोथ के कमी आ जाही। खाद वगैरह देबो, कोड़ा वगैरह लगाबो, भांटा के देखभाल करना हे। अगर धनिया के रेट तको नहीं हे, रेट रहितिस त एक बात अलग हे भाई, चलो आराम से बेचबो, ऐसे कहिके पानी के भाव बिकत मंडी में धनिया ह। आप मन कमेंट करके बताहू, आप मन के तरफ धनिया का रेट हे मंडी में भाई। अउ धनिया क्वालिटी वैसे अच्छा हे संगवारी हो, ये देख सकथो, पत्ता वाला हाइब्रिड धनिया हरे। अउ अभी ज़्यादा नहीं तो एक हफ्ता हमन ला पुरही। पहली का करत रहेन हमन ह, सिर्फ सुबह सुबह खनन, 30 किलो, 25 किलो ऐसे लेगत जावन मंडी। मगर कल से वो बाबू ह एक झन बनिहार लाए रहिस हे, बड़े माँ आए रहिस हे, वो खने हे। अउ वो जेन धनिया हे, देखा देथों आप मन ला, ओला अभी मैं मंडी लेगत हों। अउ ये जेन बाकी अभी ताज़ा ताज़ा खनावत ना, ओला मोर संगवारी ह पिछलग्गा मतलब लाही मोर लेगे के बाद। तो ये जुगाड़ लगाए हन, तो अभी हमन जाने वाला हन धनिया धोए बर। ये देखा देथों, यहाँ पास कल के जो रात में, नहीं रात में नहीं, शाम को खन के रखे हन। ये अतका बड़े हुंडी, उहू 30 किलो के आसपास लगत मोला, 30-40 किलो हो जाही का गा। वैसे धनिया हल्का रहिथे ये। तो एला अभी जोरथन फटाफट, अउ भूरी अउ मैं जाबो धोए बर। अउ बाकी बाबू अउ मौसी जेन हे ना, अभी खनही, ओखर बाद बताएंव ना आप मन ला कि वो धनिया ला 9 बजे के करीब मंडी लाही, एला मैं ह अभी लेगहूँ। खने के लइक हो भी गे हे, अउ भांटा ह अच्छा लगिस। अब धनिया खनाए के बाद ना भांटा दिखत हे, नहीं ते आप मन इति देख लो, भांटा के एको पेड़ नहीं दिखत होही ठीक से, सिर्फ एहे एहे दिखत हे। तो भांटा तो अच्छा हे, बनेच हे, दवाई वगैरह में थोड़ा से देखभाल करे लगही अब। अउ फूल तक लगत कहातिस कते मेर भूरी। ये संगवारी हो, ये फूल के अवस्था आगे, फूल लगे हे, अउ कोनो मेर हे काठो, मगर ये ह जेन फूल लगत तेन सफेद भांटा हे त गुलाबी भांटा हे? गुलाबी वाला भांटा हरे कहात जेन ह फूल लगत। एके ठन तो दिखत गा मोला, अउ कहाँ हे फूल लगे वाला? डुहड़ू डुहड़ू उतरे हे दे, ठीक ठीक। अच्छा, एखर अटैक हे का हमर बाड़ी में? हाँ, ये देखा, हाँ। हाँ, तो तितली ही बीमारी हे मौसी। ये दे, ये दे। सफेद तितली। ये दे, अउ ये काक सेती आप मन जान डरो, धनिया हे, धनिया में पूरा ये दे, उड़त दिखथे त नहीं, भूसड़ी वगैरह ये दे। तो एला जल्दी सिरवाए लगही, नहीं तो हमर भांटा ल बर्बाद कर डरही। स्टिकर तो लगान, मगर कतेक ला चिपका स्टिकर में, हैं? जगह जगह रही तब तो चिपकही। ये देखो, पूरा छबा गे, नानमुन ईरा कीड़ा सब। तो ये हे, अभी हमन ला ना धनिया ल इतना जल्दी सिरवाबो, फटाक से एला कोड़ा वगैरह लगवाबो, खाद वगैरह डालबो, ध्यान एमे देना हे। अभी संगवारी हो, तरिया आगे हन, 7 बज के 15 मिनट होने वाला हे। फटाफट धोथन अउ अतका लेगथन फिलहाल, बाकी के धनिया ताज़ा ताज़ा हे, बाद में आही। ये देख सकथव, ऐसे धोवत हन अउ मोटरा बना के लेगहूँ भाई, जैसे भी मैं ह। तो बने रहू हमर साथ में, के रुपया किलो बिकथे तेला बताबो मंडी जाए के बाद या मंडी लाए के बाद। अभी फटाफट, समय नहीं हे ज़्यादा देर गोठियाए के। तो अभी संगवारी हो, दोपहर के 2 बजे हे अउ मैं अभी नहा के आत हों, काबर कि काम बूता अभी ज़्यादा हे भाई, तेकर वजह से। अउ टाइम लगथे बूता काम करत, अउ फिर से अउ धनिया खने बर की बारी चलते रहे, दाऊ बेचे बर, तेकर वजह से। अउ एती ये ह लगाथे टिमाली, ये दे, खाना खाना हे ना, अभी तो एकदम गर्मी दिन आ गे हे। अउ देख सकथो एकदम घाम तेज हो गे संगवारी हो, झांझ कस लगथे, झांझ चलत तइसे, तेकर वजह से ये टिमाली मंगा। ए ना पंखा एकदम जब चालू करबे ना, हिलथे ज़्यादा, अउ आवाज़ आथे एकदम, तेकर वजह से ये ह एला बांधत हे। ठीक तो हे। अरे ये उड़ा के में आग फंस गे तहन गए हो जाई, सब जा जब। अउ बांधत हे। चल, हो गे। आवाज जाथे ना, खड़ खड़ खड़। आवाज बहुत आथे संगवारी हो, तो एकर आवाज ला कंट्रोल करे बर एह दिमाग लगा हे, बांध दिस ओ दे। अउ खाना खाए ला बैठत हे। बोरो दिखत आज। समझ नहीं है। घर एकदम चोरो बोरो दिखत हे। अब ये दे हवा चलथे ना, तो ऊपर के ए मन के ह गिर गिर के नीचे म आथे। अउ यहू डहान ह, ये दे अभिच्चे बाबू ह सेमी ल छांटिस हे, तेकर सेती अच्छा नहीं दिखत, दिखे बर आज घर, है ना, काबर कि मैं ह अभी आ हूँ फिर से बारी ले, अउ ये दे नहाए हूँ। समय हो जाथे खाए पिए के बाद। हाँ, अउ खाना वाना खाबो तहन फिर से बारी जाएंगे। कामेच काम, माँ नहीं है ना, तो काम वो ज्यादा बढ़ गए। हाँ। तो आवाज आवत हे नहीं? आवत हे। भूख लगत हे। तो अभी संगवारी हो, आप मन ला बता देथन कि हमर धनिया हाँ, धनिया के रेट बता, बहुत सारा लगे रहिस संगवारी हो आज, मतलब लगभग कल के हिसाब में डबल। मोर डाहर देख के गोठियाथस, कैमरा तक देखे कर ना। हाँ, कैमरा ला देखा था। चल ठीक है, तो आज ना लगभग 70 किलो के आसपास लेगे रहे। अरे बाप रे। हाँ, 20 रुपया, 15 रुपया किलो बिके हे धनिया। अब हो सकथे त कल 1 कुंटल जाही। काबर कि आज खनैया ज्यादा रहिबो। हाँ, खनैया ज्यादा रही। तो ये है संगवारी हो, आज के हमर धनिया के भाव लगभग 15 से 20 रुपया किलो हमर धनिया बिके हे। मंडी में बिके हे 5 रुपया से 20 रुपया किलो तक। दूसरा मन के धनिया हमन ताजा लेगथन, तेकर सेती ना थोड़ा बने रेट के। और नहीं, 5 रुपया से लेके 40 रुपया किलो तक बिके। अब आप मन बोलहू कि 5 रुपया कोन से बिके हे अउ 40 रुपया कोन से बिके, अतेक फरक कैसे हो जाही? तो वहाँ क्वालिटी के हिसाब से। हाँ, क्वालिटी। ये बबल रहिस कई ठन हा, जेन हा रंग ढंग नहीं रहिस, तेन 5 रुपया किलो बिके हे। कई झन हा मीडियम साइज के 10 रुपया किलो बिके हे, अउ हमर हा 20 रुपया, 15 रुपया किलो बिके देसी धनिया। एक अतका बबल रहिस, जेन थोक में 35 रुपया किलो अउ चिल्हर में 40 रुपया, जेन देसी वाला आथे तेन। तो मंडी में संगवारी हो, हर तरह के रेट रही अउ हर तरह के माल रही, जैसे क्वालिटी अलग अलग। हाँ, जैसन लूहू वैसन मिलथे। तो ये हमर धनिया के भाव हो गे। अउ का हे, अउ बहिनी गाँव आए हे। अउ बरबट्टी? 18 रुपया किलो, 25 रुपया तक बिके हे। हमर हा 6 किलो निकले। काबर कि हमन हा कल के टोर दे रहे। तेकर से अब धूप भी तेज होगे संगवारी हो, तो बरबट्टी है ना, नरम हो जाथे जल्दी से। अउ ताजा टोर के लेगतेन तो थोड़ा अच्छा रहितिस। हाँ, 20-22 रुपया बिक जातिस ताजा में। वो 6 किलो रहिस, 18 रुपया किलो बिकिस हे। अउ बाकी 25 रुपया तक बने बरबट्टी बिके हे। अउ का कहत रहे, गोहार भाजी आए रहिस, तेन 130 रुपया किलो बिके। हमर गोहार भाजी का हाल होही थे। नहीं, ये पर वो तो टाइम नहीं मिलत हे कि ओकर पत्ता वत्ता सुरड़तेन त। 15-20 फीट ऊपर हो गए, नहीं बने तोड़त पत्ता मन। काटे लगही ओला सीधा, काट के इसे नीचे तरफ झुकेंगे, ताकि नीचे तरफ से पोंगा फेंकाए। हाँ, वैसे ही देखे लगही जैसे भी। तो ठीक है संगवारी हो, आज के वीडियो ल इही में समाप्त करत हन। वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके बताहू। वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, दोनों मिला के आधा आधा बोलेंगे। हाँ, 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 हाँ। मिलबो आप मन ला नया ब्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।